साङ्गपदक्रमोपनिषदै आयन्ति यं सामगाः ज्ञानावस्थितसद्गतेन मनसा पश्यन्ति यं योगिनः यस्यान्तं न विदुःसुरासुरगणाः देवाय तस्मै नमः। नमस्ते सकेते जगत्कारणाय नमस्ते सते सर्वलोकाश्रयाय नमो द्वैततत्त्वाय मुक्तिप्रदाय नमो ब्रह्मणे व्यापिने शाश्वताय त्वमेकं शरण्यं त्वमेकं वरेण्यं त्वमेकं जगत्पालकं स्वप्रकाशं त्वमेकं जगत्पादुकार्यप्रहर्तृ त्वमेकं परं निश्चलं वैदिकल्पं वयं त्वं स्मरामो वयं त्वं भजामः वयं त्वं जगत्साक्षिरूपं नमामः। सदेकं निरालं निरालं भविष्यं भवाम्भो विभूतं शरण्यं व्रजामः। यो न प्रविश्यमवासनमास्प्रसुप्ता सञ्जीवयत्यग्रशक्तिधरसुधाम्ना अन्यां शस्त्रचरणश्रवणत्वगादि प्राणानमो भगवते पुरुषाय तुभ्यं। त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव त्वमेव विद्यारमणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देवदेव सर्वे